TSP ni bekhakti Tipra Mothani Central Committee Secretary henai kokse samungti sajakmani yagulo Paithago Khajakha Tipra Mothani CEC Committee tei TWF ni CAC Committee Sangrong sal sanja jarawa nuyung mawa kaisa kokthum panda khlai o saklai mongrekha Tipra Mothani Central Working Committee ni Adong member Kumar Jomatia Tipra Motha bai kagai faimani yagulo TSP ni bekhakti koksil samungti sajakmani tabuk phano se Tipra Mothani korei Central Committee tei party ni constitution henai TSP ni okoksil samung bese kubui eba tatal abonono proof khlai funuka Tipra Motha TSP ni bekhakte okoksil samungti sajakmani yagulo dotoro lai thangnai 15 September salmariwo Khorokdok Adongrokno ti Central Working Committee Khajakha hanai saklai mongrekha Tipra Mothani President Bijay Kumar Rangkhol Khorokdok ni bisingo tongo Maharaja Pradut Kishore Deborma Bijay Kumar Rangkhol Jagadish Deborma Onimesh Deborma Member Kumar Jomatia tei MLA Brishoketu Deborma Aboni yagulo haino hai sangrong salo Khoroksni Adongrokno ti Tipra Mothani Central Advisory Committee tei Khoroksni Adongjok songno ti TWF ni Central Advisory Committee khajakmani saklai mongrekha Tipra Motha Sangrong sal sanja jarawa nuyung mawa kaisa kokthum panda ringai Tipra Mothani Central Working Committee ni Adong Member Kumar Jomatia saka Khoroksni Adongrokno ti Tipra Mothani Central Advisory Committee henai Khoroksni ni bisingo tongo Gori Shankoriang Burba Mohan Tripura Norendra Deborma Chandra De Rupini SK Darlong Ronji Deborma tei Ramesh Deborma Abo haikeno Khoroksni Adongjok songno ti TWF ni Central Advisory Committee Khoroksni ni bisingo tongo Pavitra Bhakti Jomatia Sindhu Koina Jomatia Binarani Deborma Alma Lamin Gutomi Roy Rekha Koloi te Momata Deborma Balaika hambai tini sing tinta point natigi chin official press conference Tipra Motha Party Klai Tongo Ek number Hangkai Puila Sing Thane 30 Tarik September Edisi area bond Dakhokmani Abalaike successful Te peaceful Balaike Kamka Paika Monibagi Sing Jotto media no Te Chin police profession Te Jotto Jonagon Tiprani Tipra Sanon Tipra Jotto no Hambai Rogo Kate Borok Sing no Balaike Borok Subaka especially police profession ang Hambai Marogo Borong jeng balai ke hambai dago tamke boroni help chara jonogon help chara jeng chini bonno success khlaimaya tei oma puila Tipra history go prothom bar khana puilang khana jeng 30 ta 35 ta jaga go jeng road block khlaikya dormono hoite sabrum poento pura jeng 30 ta spot jeng jasaikena kha te a jaga jote onek spot o 4000 5000 borok gathering aro jeng assessment khlaikya প্রায় 1 লাখ নি উপর 1 লাখ হাই বরক जोंनो पार्टिसिपेट खालायखा ओ मुभमेन्ट जइन खालायखा तार माने चिन Tipra Motha बालायखने स्ट्रंग बालायखे तिनि Tipra बरक जोंनो साहाय्य खालायखा अब एकटा जोंनि इतिहास सेकेंडलि जों जोंनि CWC सेंट्रल वर्किंग कमिटि नि एप्रुवल नागै जों दुइटा कमिटि खालायखा कायसे अंकाय सेंट्रल एडवाइजरी कमिटि अफ Tipra Motha आरो जों 7 जन जों मेम्बार जों चुज नाखा आरो दंबो नि गरसंगरियां जोंनि साउथनि जोंनि खोकथिनि अकरा बरक खोक अभिज्ञ बरक जों बनो नाखा तेने बरमोहन त्रिपुरा बचिनि एक्स MLA बनो जों नाहका ते नरेंद्र देबर्मा जोंनि कक गोरों सुइना गोरों जोंनि अकरा ते चंद्रदय रुपिनि बो खोकथिनि अकरानो माने जोंनि हा दखाने बेले सामुं तांनाय ते SK दाललं बो सिनियर Khoroksa khuk obiggo borok khuk talented जों बर मोनाखा ते रंजित देबर्मा बो बाहायनो दिदगो दिन चिनि बागै सामुखलाय दंगो चिनि सिनियर Khoroksa ते रमेश देबर्मा बो चिनि आगो चिनि ONGC नि अफिसार चिनि आउटलाव दंगो चिनि दा रमेश बो बाहायनो खuk जातिनि बागै हानि बागै बो वानसौनाय आरो बिसिस जों ब्रैनि अमके TWF नि सेंट्रल कमिटि एडवाइजर जों आरो 7 जन जों बरक मानखा चिनि चेयरपारसन जों रेखा Pavitra Bhakti Jomatia जों दर साइमानो बो अनेक अभिज्ञ बो चिन हा दफानि बागै दीर्घ बछर सामुं तां दंगो ते सिन्धु कोइना जमातिया चिन आगेनि प्रेसिडेंट बो बाहायनो अनेक एक्सपीरियेंस ते चिन प्लस सिनियर चिनि Tipra Motha प्लस ब्रै बदल ते बिनारानि देबर्मा बो बाहायनो चिनि खरखो सिनियर खुक अभिज्ञ बरक चिनि हा दफानि बागै बो सामुं खाइ दंगो आलमा लामिन देबर्मा बो बाहायनो चिनि खोक चिनि बागै हा दफानि बो सामुं ताङै दंगो ते गौतमी राय बो टाउन नि बरक बो देबर्मान बो बाहायनो चिनि हा दफानि अनेक सामुं खाइ दंगो ते रेखा कलय खरखसा बो खोक एक्सपीरियेंस बोरै बो दुमासरानि रेखा कलय बो खोक चिनि हा दफानि बो बाहायनो सामुं खाइनाय
ते ममता देबरमा जत्त माइके जों जासायख्लायै जों दिनै सिनियर सिटिजेन जाते जोंनो एडभाइस खालामनाय अभिज्ञ बरावनो जों साइनाखा जों ते महरा साका जुदि दरकाना हांखले जों अब तैबो जों बारे रमानो 7 जन तैबो जों कयजन जों बारे रमानो अब जों सालायका जों अब जों बरक गाहाममा हांखले जों अब तैबो एड खिना ओमफ्राय तै बेलायखे दिनै सबसे इम्पोर्टेन्ट बेलायखे कायसा दिनै प्रेस कन्फारेन्स सादायख्लायो दिनै फाइनाय 14 तारिख 14 अक्टोबर आरो महालय एकलायो आपन जों जराकरिनि बागै जों दिनै खुमुलुं हेडक्वार्टार जों बिराद दिनै गैदारिं नाय जों एक्सपेक्ट खालायो 40-50 हाजार बा मिनिमाम जों 20-30 हाजार थाय बर कुथुमनाय तैबो फाइमानो जों बेसेबां जों जतनो इन्स्ट्राक्शन खायरेखा दिनै युथ न YTF न तै बुमा बदल न तै स्टुडेन्ट जतनो आरो पार्टिसिपेट खालायनाय जों दिनै अब मोमेन्टाम जों केन्द्र सरकारनो फुंना बागै जे त्रिपुरा मथा ताकफोन त्रिपुरागो जों सेकेन्ड पोजिशन BJP नि परेगो जों त्रिपुरा मथा दिनै त्रिपुरा रायजोआव जों स्ट्रं दङ आपनो जों फुंना बागै तै दिनै जत्त दिनै ट्रायनो बा दिनै सिख्लानो स्पेशली युथ न जों दायित्व रखा बरक आपनो जों खालायनाय गां खाकागो दिनै त्रिपुरा मथानि जे दिनै खरां दिनै आवाजनो जों दिल्लीयाव पाठावनाय अब पिसफुल रेलिं नाय आरो कोनो दिनै कोनो जों सानाय प्रशासन दा जोंनो हेल्प खालायदि पिसफुल वे डेमोक्रेटिक वे जों दिनै रेलि खालायनाय खुमुलुंगो आंखागाव दिनै जत्तनो रेडिं खा जों जत्तनो ट्रेनिं जों प्रिपारेसन लानाय तै जरा तंख जों 14 तारिखआव जों बिराद गैदारिं खालायनाय अबनो जों दिनै अफिसियेलि त्रिपुरा मथा हयते साख्लायजाखा हामबाय आबा हाइकेन कक्थुम पांदाव त्रिपुरा मथानि पलिटिकल सेक्रेटारि XMLA राजेश्वर देबरमा साका फाइनाय 14 अक्टोबर सालमारिव खुमुलुंगो ख्लायजाकनाय त्रिपुरा मथानि कायसा कतर लोगो थुम पान्दा हनै आसालनि कक्थुम पान्दाव मानजाखा त्रिपुरा मथानि सेन्ट्रेल वर्किं कमिटिनि आदं मेबर कुमार जमातिया त्रिपुरा मथानि पलिटिकल सेक्रेटारि XMLA राजेश्वर देबरमा YTF नि हास्ते आजुफांरा नील देबरमानो खबै TWF नि गुबुन आदं जुगसां राजाखर आगुलिनि सिमि सालचांनि कक्थुम चिनि खरां।